मोर माइक ना दर्शी ना थोके गोटे सोटर तोर गांड काट के नेंड खाड़े कौन हेला रे खबरो मोर माइक ना दर्शी मोर माइक छे दर्शी इना बाउ ताना फिडा तो माइपो दर्शी की रे गोटे सोटर तोर खड़िया हेले बाल्टी बाल्टी खीर दउथुरे रे बो था रहता काटो दउतु ना चोल्हा बुलउतु रे बो छन्ना वाला उदोला रांडी छेना वाला को दउतु ना चोल्हा बुलउतु रे काटा दर्शी पार रे गांडी काटी के खड़िया खाड़ देबी जानसु सला मोर माइक ना दर्शी तू फट गब गब खीर मारबू ओहो धरुची की रे काटा तो माइक ना धरुची मोर माइक ना दर्शी हां दर्शी छोड़ा मूर्ख पिला कौन को हे बाबू कौन हेले रे ए मां का रांडी सला डोरिया टाकू दर दला अरे भाई खबर तू कोरा खाई दांत तो छोड़ी बोइथळ फेटी अरे खबर सला थुई के अरे तू डेवरियाटा कोठे रखी दिरबो भांगी देले डौरियाटा को हैं भांगी देले सला डोर से बेल गिरी अंटार बाइली हेरा अरे ए मूर्ख पिला हां तू डेवरियाटा जदी डेना रे भाई बोले हमारी की रे सला अंटार बाइले बाबू डेनर बाइले खरा बाजी गोल फुटी जीवो बोली गिरी अंटार बाइली ओहो खरा बाजिला तो डेवरिया फुटी जाउची की रे सेट बार मुई अंटार बाइली एले मिसर रांडी डोरसिया का हेले गोटे काम मो कथा सुनिबु ना काटा गोटे काम करे ता मां को देई दे से कोळ रे जाकी देबो हां ता मां को दे दे से कोळ रे जाकी देबो जाकी देले आ ये डरिबनी कि ताका बौंसडी ताका डरियन रोबो काकू जुम्पा तो मां को देले घर जाखिले डरबो हां रे गछर मूल रे फिडिया देले कि अग बढती रोबो हां गछर मूल रे फिडिया देले कि अग बढती ओ साथ का ताखा हां सेटा खोइलु आखा अरे एटा के रे खुटा बाबू एटा के रे एटा मोर माई छे माई छेलीटा दी गोड़ शंकर भाई ना हां दी गोड़ टेकी गिरी लटा चरची आउ दी गोड़ा का दिसुती परा नडिया गछ चढ़ी पड़छु गोटे शॉट फकाई बिना थोके चला मोर माई के ना जानि फारनु मोर माई खाना बेले जानि फारनु हां कोन माई छेली बोलचू कोन माई छे बेले बुझ पारनु ओ माउसी की रे तो माउसी हिना बाते ना कर गोटे शांटे सा भागैया का तरकिया छटर ना किया कर पर के छटर किया सकमा ना दिया तर ओडे नार के छटर मां का रांडी विदा करली दीटा माई की ना चला मारी मारी मोर गांडी फोटो देलेनी बाप हां मोर माई की ना मन मार गिरी गांडी फोटो देले अरे भाई साला माई पे मारला बोली को मन दुख करछु रे हां माई पे मारला बोली मन दुख करछु कोन हेले बाबू एते नुकर मारबो कि रे मारले घर मारबो हेले माई पे मारला नाही रे तू तो माई भाकुड़ा धरा पड़लाओ तो बपर कते खाइल किलो बोला चला मुई ससुर घर रोइल बेल गिरी मारबे हां ये बापा मां का दंडस मां गरजो साला कोष्टिया 16 कोष्टिया अरे भाई नाही रे सुने तू माई भाकुड़ाटा धरा पड़ला तू माई पे मार खिया माई भाकुड़ाटा धरा पड़ला रे हैं हां तू माई पे मार खिया माई भाकुड़ाटा साला माई पे मारला बोली कांदू तू देखो एते नुकर मारबो बाबू ए सुने सुने अरे बोए अरे माई पे मारला बोली मन दुख करी कांदू तू की रे हेले मिसर बाबू ए सुने हां माई पे मारले आई सब बढ़ियाटी सुने सबर मो कथा सुने रे काटा माई पे हाथरू मार खाइले आई सब बढ़िया रे पो बेला आउ केते दिन बंचू बोल हां मोर माई खिना मारले माई पे लक्ष्मी मार रे हां देखुनु नखिमबिर पादा नखिमबिर पादा हाथी पादा पर रहिछि देखुनु हेले माई खिना नखमिया कना घर हां तू तो माई भाकुड़ा ना माई पे हाथरू मार खाइले को असुविधा कोन किडा तू तो माई भाकुड़ा माई पे हाथरू मार खाइले कोन असुविधा रे
শালা শ্বশুর ঘর রোজ বেলি মু মাই ভাকুড়া মাই ভাকুড়া নাই তো নাই রে মো মাই পো মকে মারলা হ্যাঁ তোর গান্ডি খানে ফুললা মারলো এ বাবা খারা খা এ রখায় 10 দিকে পালে ন রাখিলে মুন্ডুর বাল ছি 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 ছয়া হই রে জানলু এলা বাবু জানলু রে এ সাবারা হ্যাঁ হেডি ঘইতার যোগ্য পড়ে মাইপ হে মাইপর ঘইতার যোগ্য পড়ে মাইপ সইছি চাকুন্ডা পড়ে ছড়া তো বড় জনা পড়লা রে দেখিলু মো মাইখিনা মোর আগা দৌড়ছু দেখে তু ঘরে যেমিতি ছড়া কুন্ডি ফঙ্গাটা খাউଛୁ এইঠে সেমিতি ঘইতাড়া আমার হনি কি আর কার হে জিবা নাই রে সাবারা এটা কি কইলু মাই যে বেলে মোর মাইখানা মাখুনা মাইখানা বেলে মোর বউ ফিলা ওহো তো বড় পুଅର ভাজাগি রে তো মাই পর গইতা এবো মাইপর ঘইতা ন থাউজি কোন মাইপর মাইপ থাউজি কি রবো শালা বউ পিলা বেলে পিলার মাই ফকৌ হরে মূর্খ পিলা এ দেখ বাবু এ গন্ধ পিলা শুনে হ্যাঁ বউ পিলা কাকে কুয়া যায় পুଅର ভাজাକୁ বউ পিলা কুয়া যায় ও পুর বারজাকু হ্যাঁ নাই বাবু আমার জাতরে মাইখানা কো বউ ফিলা কৌছু তম জাতি রেখে রে আমার সবার জাতি না হেলে এইটা তো মাইকিনা এটা মোর মাইখানা আও সেটা এটা মোর দেড় শাশু মূর্খ পিলা হ্যাঁ হ্যাঁ যারা সবর জাতিরে বউ পিলা কହୁଛୁ নাই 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 দেড় শাশু বলতো ছাতিরে হাত মারি কହୁଛୁ হবনো হ্যাঁ আমার জাতিরে রখুଛୁ বাবু ততে হেডি ততে মুন্ডা রোগ হইଯିବ রবো ইয়ে ছাড়ি করে পড়েলা ও বুড়া সাঙ্গের সঙ্গে গিরি ফড়েই দিলা 7 মাস হেলে কিস করবি তাঙ্ক ঘর রুয়া খাও থরা আনলি দেড় শাশুକୁ দেড় শাশু আনলি ছড়া ততে বড় রোগ হইଯିବ রে কি হ্যাঁ হরে দেড় শাশু সিয়ে মা সমানে পার রে আমার সবর জাতরে বাবা আমি শাড়ি কি ছুঁইবার নাই দেড় শাশু কো মিললে ছাড়িবার নাই হইলো ঝিও এ ছোপা তাଙ୍କର ଜାତି ଅଣ୍ଡର ଜାତିରେ କଣ ଅଛି କହିଲା ଶୁଣିଲୁ ତ আমার হলে জাতি আছে রে পুଅ ତମର ମାଇକିನ ଜାତି ହେଲା ଅଛି হ্যাঁ। ତ ମାଇକିନ ଜାତିରେ କଣ আমার দিয়রকু ছুইবার নাই দেড়শরকু মিললে ছাড়িবার নাই ଶଳା ତମେ ଭଲ ଜନ୍ତୁ ଜାଗରେ ଜାଣିଲ হ্যাঁ হ্যাঁ আমার আমার ଜାତିରେ ଜାତିରେ ଛୁଇଁଲେ ପାପ ଗିରେ ଦେଢ଼ଶୁରକୁ হাই ଛାଡ଼ିବାର ନାହିଁ ତୁ ଶଳା ଛାଡ଼ିକି ଛୁଉଁବୁନୁ ଦେଢ଼ଶୁରକୁ মিললে ছাড়িব ମାନିଲି ରେ ଜାଣିଲୁ ସବର ଶଳା ତୋ ପେଟୁଟା କେଣେ ଫୁଲିଛି ବୋଲଛି ଶଳା ତୋ ପେଟରେ ପେଟେ ବୁଦ୍ଧି ଆକା ଅଛି ରେ হেলে বাবু হ্যাঁ সেটা কাটা খত হই କୋଉଟା ରେ সেটা ଏଇଟା ଜାଣିପାରିଲୁନି କି ରେ ସବର নিচু গাই বাবু আরে ইয়ে হচ্ছে সঙ্গীত কন্যাবালা রাজা কা মর্দল এটা রজার মার দল হ্যাঁ রে এটা হচ্ছে সঙ্গীত সঙ্গীত কন্যাবালা রাজা কা মর্দল ও রজার মার দলটা রজার মার দলটা রজার মার দলটা এ বাকুড়া পিলা সংক্রান্তি পিলা মোর মাইকিনা মারছ এ তারে তারে ততে হেডি সবর তা সবর হরে বয়ে হরি সবর কাটি দেবি মুতি পারবো না জানছু বাকুড়া পিলা মারছু এই হ্যাঁ নাই ততে মারিবনি ততে পূজা করিও কি রে হরি হ্যাঁ হেলে তু কোন কইলু রাজার মার দল হরে পো রাজার মা তার কোন হবে জানছি তো তার গোসাই মারে পো রজার মা আর মুসাই মা বাকুড়া পিলা মারছে গা হেলে বাবু হ্যাঁ হেলে সেটা কাটা খইলু এটা হচ্ছে মর্দল ও ঢুলো গিরে হ্যাঁ হেলে বাবু আমার ঢুলো তো মোটা ঢুলো মুঠে মোটা তোমার ঢোল মোটা ঢোল আচ্ছা তোমার ঢোলটা বাজুছি কেমিতি আমার ঢুলো বাজলে পরে তোর ঢুলো বাজবো না কেমিতি বাজছি তো ঢোল দিনাকে দাগিড়ি দাগিড়ি দা দিনা দিড়ি দাগিড়ি দা দিনাকে দাগিড়ি দাগিড়ি দিনা দিনা দিড়ি দাগিড়ি দিনাকে দাগিড়ি দাগিড়ি দিনা দিনা দিড়ি দাগিড়ি দিনাকে দাগিড়ি দাগিড়ি দিনা দিনা দিড়ি দাগিড়ি দিনা দাগিড়ি দাগিড়ি দিনা দিনা দিড়ি দাগিড়ি দিনাকে দাগিড়ি দাগিড়ি দিনা দিনা দিড়ি দাগিড়ি ও ঠিক ঠিক চল
ସିଣ୍ଡାମଟା କରଲି ରେ କଣ ଖୋଜୁଛୁ ରେ ପୁଅ ନାଇଁ ରେ କଣ ଖୋଜୁଛୁ ରେ ଏ ମୋର ବେଣ୍ଟୁଟା ବେଣ୍ଟ ହେଡି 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 ହଁ ତତେ ଦୁସୁନି କିରେ ଟାଙ୍ଗିଟା ତତେ ଦୁସୁନି କିରେ କାକୁ ହେଡି ରେ କୁଟାରେ ଏଟା ସେଟା ବୁଢା ବୁଢା ଭିତରେ ମାର ନାଇଁ ରେ ଏଟା ବୁଢାର ବେଣ୍ଟୁଟା ଏଟା ହାଇ ବାପା ନା ଭିତରେ ସେଟା କବାଟ ଖୋଲିକି ରଖିଛି ବାବୁ ହେରେ ବୋଇ ହଁ କଣ ଖୋଜୁଛୁ କହିଲୁ କାଠ ଆଣିବାକୁ ଯିବୁ ବାବୁ ମୋର ମାଇକିନା ଗାଳି କରିବ ନାଇଁ ରେ ବୋଇ ବେଣ୍ଟ ଖୋଜେ ନା ରେ ପୁଅ ଶୁଣେ ହେଡି ହଁ ତ ପଛକୁ ଦେଖେ ତ ପଛକୁ ଦେଖେ ପଛରେ ମୋର ଗାଣ୍ଡିଟା ଜାଣିଛି ରେ ପୁଅ ପଛରେ ଗାଣ୍ଡିଟା ନଥିଲା କଣ ପଛରେ କିଟା ବେଲେ ଦେଖୁନୁ କିଟା ନାଇଁ ରେ ପଛରେ ତାନ୍ତର ପଛରେ କଣ ରହିଥାନ୍ତା କି ରେ ଆଉ କହୁଛୁ କିଟା ବେଲେ ଆଗରେ ହଁ ପଛରେ କିଟା ବେଲେ ଏଟା କିଏ ବଇସି ହେଡି ଶୁଣେ ତୋ ସାଙ୍ଗରେ କିଏ ଆଇଥିଲେ ରେ ମୋର ମାଇ ବାପ ତୋ ମାଇପ କଣ ହେଲା ଦେଖେ କାହିଁ କି ସେଠି ବଇଛନ୍ତି ଦି ଭଉଣୀ ଆଖ କଣ ହେଲା ଦେଖେ ରେ हे बाबू सेला मोर माइकिना कांदिला किस हैला ये बापा केड़ काता हला हे बाबू मो केंती करे बाबू मो माइकिना रे मु तो पूरा फाटी गला हे केड़े असाढुआ काम देखलु रे मु केमिति करी बाबू तो दुआरे मर बिया खा नहीं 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 तू तो दुआ जागा खा सुने अरे भाई तू जो आगो को पछ को देखिलु ढोल काठीरा छिड़े देलु बादी गला रे बो मु केमिति करबी ल मोर बोइताळु पेटी Oh yeah. मोर दांत छोड़ी मोर बोर बाड़े बाबू Oh yeah. था लो या कान हो Oh yeah. साला बादना करछि परा या कहू हे बाबू के तेरा कत हे बाबू ले पेंटुडा काइला का आपो हां हां पेंटरा काट दे कोन ने गोटे काम करे ताको पशु डॉक्टर खाना को नहीं जा बाकुड़ा पिला गोर ना गाई रे पशु डॉक्टर बाकु ने बिजे साला मनुष्य ठाकु पशु डॉक्टर बाकु ने बोल को साला बदर खइला तते हैं को डॉक्टर खइला बाबू हेले पशु डॉक्टर बाकु ने भी हां पशु डॉक्टर खाना परस ता ना परस परसु रे था टांगीडा काउछ बौ ना तो बौ Oh yeah. देखुनु या अरे केलु को जगत वीर झुंपा ए केलु चांचड़ा पतर बारिया खसिला आ गोटे सोटर तोर सातरा ना काढी खबर आ रही था खबर बाल्टा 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 छोड़ी गिरी आउची रो पांडा रो कालिया था डरना तू छुट्टी था खजे करना ये खबर था छोड़ छोड़ गिरा आउची तू सेठी जति जो मते डर लागिबो की हेडी जति तू जुबु तू सरुटा मारू महातरे काटुटा नल देबु आ कांडुटा देबी ना तते था रही था खबर था रही था था डर ए बाबू ए चला केटे काता करछ थुई हां सबरा हेले मिसर बाबू ए तू मोर माइकिनार तंटीटा दरबु मूर्ख पिला तो माइक नाही कि ऊपर आउची मोर ऊपर को गला बेल गिरी तंटीटा दरबु खबर
कौन है रे तू डरना सिटी था अरे तू मत डरू चुकी रे सबरा तोर ना काटा चिनी पन्नु मते तो कैसे नहीं भरली नी अरे मु त्रिपुरा विजय राजा मोर नाट हिरण्य ओ जा हमर बगड़ बाटर घास खाऊ तो हरिण और तो हरिण ओ हरिण घास खाऊ छी जुंबा हेलो बोल किरी से पाटरे आउजिलो ए कोडे ଆମ ଘରକୁ ଯିବା घर को चल ଆମେ ଆମ ଘରକୁ ଯିବା कोल तम घर यार बाड़ यार हेलो कोडी मार गईता और जाऊ साला अरे मूर्ख बिला बाड़ दुकान रे साला घर को जबु की रे घास खाइबा को अरे सेड सरदार ता घर गुडा को जी साला घर को बोले किस खाबु रे याडा अरे अरे ଘରୁ ଗଲେ କ'ଣ ହବ घंटा हबो इटा हरिण खाऊ ना ये हरिण खाइबन खे पीबन किस नाही ଆଉ କ'ଣ କରିବ कोडरा का सोई पे बेलिबो तोरा का अरे मो काण तुम घर को जीवी रे आ ताको बाड़ो छु काणे आ कहू घर को गले थाई थी नहीं रे तते मो हरिण प्रिय देखा जाउ छी कि रे अरे मु त्रिभुवन विजय राजा मोर नाट हिरण्यकश्यप नाइ ल जुपा हरिण र चाचा खुरा आर तो दीटा खुरा एडी तते माटनुडा रे हेले बाबू सबरा तोर ना हिरण कहू छु हिरण्य तोर भाई भाई के नाही मो भाई रे नाट हिरण्यक्ष हां जन्ना पहिला अरे कौन जानल रे जो बारियाटा पाताल पुरे थाड़ी थाड़ी के छोड़ के मार थिला तोर भाई सेटा रे सेटा तोर भाई सबरा तते मो को सका से डकाई लेता जानिलु की किटा फाइ डाकिलु खो अरे तू मार उठे कार्य करि पारिबो कि रे कार्य बोले तुई मले मुई नंडा भी बोलछु मु बोले तू नन्ना हबो आ कहू कार्य खरु बोल तू मोर के के बेला तोर तो तोर घर को आइ छी ना ए अरे मु बोले तू कार्य करबो रे हां खटा कार्य बोलंदा तू मोर उठे काम करि पारिबो कि ओ तोर काम करबी मोर शत्रु को तू विनाश करि पारिबो करबी धन देले काम करबी धन निश्चय देबी कोन धन डाको खाइबा को चाउल दान दबु दान मोर जुगी कि तू मर जाऊ अरे दान मोला बेले दिया जाए रे दान दान खाइबा को दान ओ धन गिरे चाउल मक्का सुआ बाजरा मंडा और कांगू गांटा देले काम करबी केटा देबी कांगू गांटा हां अखरे गुट्टे चपड़ मारी गालो फट देबी गांटा बाबू ବାବୁ ତୁଇ ବୁଝିବା ଟାକା ଭୁଲ इमती कौन भाषा प्रयोग गुरुजी ନାଇଁ ରେ ବାପା ଘାଣ୍ଟିଆ ଓର ଘାଣ୍ଟିଆ ओ घंटिया गिलो ଖାଇବା ଘାଣ୍ଟିଆ देबी देबी खाइबा गांटा देले देबी रे कौन गांटा घंटिया हां तू गांटा दे सबरा ए पापिष्ठ को संगत रे नहीं अरे प्राण को विनाश करिवो और ए हा को ने रे चला मके किसत करछु ए मो काम न करले तते दंड देबी बेले तोर काम तोर काता न करले मके दंड दबु हां मत दंड दबु दंड देबी दंड देबी दंड दबु हां हेले मु अंडरा पिला सबर पिला जारा सबर ना तुई दंड देले मु संभाली पिया खा
ହେଲେ ବାବୁ ସବର ମେତେ ଦଣ୍ଡ ଦବୁ ଆମ ମାଇକିନା କିଟା ଦବୁ ମୋ ମାଇକିନା କିଟା ଦବୁ କଣ ବୁଝିପାରିଲି ହଁ ମୋ ଘଇଟାକୁ ଯଦି ଦଣ୍ଡ ଦବୁ ମତେ କିଟା ଦବୁ ଧନ ଦେବିଲ ଓ ମତେ ଦଣ୍ଡ ମୋ ମାଇକିନା ଆରେ ମନି ମୋର ବଛନ ନା ସରେ ନନ୍ଦନ ମନି ମୋର ବଛନ ନା ସରେ ନନ୍ଦନ ମନି ମୋର ବଛନ ଆରେ ଏ ଫିରୁ ବୋଲେ ଆଲୋକେ ଦେବି ତୁ ଭବନ দেখলো মনি মোর হে ଆକୁ ଘରକୁ ଗୁଡେ କବାଟ ମଡେଇକିରି ଖିଲା ମାରିକି ରଖ কি ତୋର ଅଶୁଭ ତୁ କାମ ଆକୁ କରୁଛୁ। ମାରି ପାରିବୁ ନା ନାଇଁ କହ ମାରିଦେବି କେମିତି କେମିତି ହଁ ଏ, ହେ ତୁ ମାରି ପାରିବୁ ନା କଣ କହ ନାଇଁ ବାବୁ ଆମର ଜଙ୍ଗଲରେ ପଶୁ ଜନ୍ତୁ କେତେ ରଖିଛି ନା କଣ ଅଛି ସାମ୍ବର ଜିଆଜ ଅରୁଣ କୁଟୁରା ବାଘ ବାଲୁ ହାତୀ ସବୁ ଅଛି ତୋର ମର୍ଦ ପୁଣି ଘରେ ବାଘ ଭାଲୁ ରଖିଛୁ କି ରେ ଦେଖୁ କିଏ ମର୍ଦ ଫଣିଆ କିଏ ଏ ହେ ବାଘ କୋଉଠି ଆଣିଲୁ ଡାକିବେ ଏ କୁନା କୁନା ଠୋକୁ ନାଇଁ ରେ ନା ଦେଇଛି କୁନା ବେଲକିରି